जोहार, नमस्कार। आज मैं चंदन लोहरा जी और हमारे लोकल स्थानीय भाई और हमारे कैंडिडेट अलीपुर द्वार का निर्दलीय उम्मीदवार श्री परिमल उरांव के साथ में आज हमरे मन चुनिया झोड़ा जाती जाय कर क्रम में ही हमरे मन इस जगह में एक तो सूखा नदी देख ली और सूखा नदी लेके अखन हमरे मन यहाँ कुछ प्रोग्राम जे होलक, यहाँ हमरे चुनिया झोड़ा कर काफी चाय बगान मजदूर वाला मन से मिलली, विशेषकर महिला भाई बहन मन से हमरे मिलली। तो बहन मन कर जे अभियोग, जे बात मन के सुनली सहा हमरे, किंतु कोनो वोट प्रचार नहीं करली। हमरे मन लीडरशिप मन ठीक करली उस जगह में कि हमरे मन वहाँ चुनिया झोड़ा में जब तक वोट प्रचार करे के नहीं जाप, क्योंकि वहां कर दुख मन काइन काइन के कहा था, हमार ई नदी में बाढ़ आवेला, ये जयंती नदी भी कहे ना, यहाँ कोनो ब्रिज न के, पुल न के। पुल काले नहीं बनाते सरकार? सब कोई के वोट दिली, सब कोई हमरे के ठक के गलाय। तो हमरे कहले कि हमरे तो कोनो पार्टी से नहीं आई, हमरे कोनो सरकार से नहीं आई, चले हमरे माफ मांगती, हमरे के कोनो वोट नहीं देवा तोरे। हमरे मोहन के वादा कर ली कि हमरे ये नदी के लागिन 19 तारीख के बाद में, वोट सिराइल के बाद में हमरे आए के यहाँ आंदोलन में बैठो। से आंदोलन में बैठे के लेकिन आज ये नदी जगह हमरे मन एक तो वार्ता देवो थी कुमार ग्राम ब्लॉक कर, तुरतुरी खंड कर, अंचल कर समस्त जो बगानवासी के हमरे तोर सुख दुख में आज वोट जाए और काल और आवी, किंतु हमरे मन जे समाजकर्मी मन जे आहे, जे आज योद्धा भाई मन आहे, हमरे मन सब कोई मिल के किंतु सुख दुख में खड़ा हो। चले आज हमरे मन इस जगह से चुनिया झोड़ा कर माई बहन मन का सुख दुख कर लागिन हमरे जल्द से जल्द आंदोलन में बैठे। धन्यवाद। कर बात है कि हमरे जैसन भी कुमार ग्राम ब्लॉक में ढुका थे, यहाँ जयंती नदी, फसखवा नदी, ऐसा बड़े बड़े के नदी कर मने मिलत है। जे मेन रोड हके, जे मेन रोड NH 31 से जोड़ेला और यहाँ जे बगान में भी हमरे जाती, अपन इतना दुखड़ा के सुनात है कि पता नहीं 75 साल हो गए देश कर आज़ादी में। उस आज़ादी कर 75 साल में देखी, बड़े बड़े शहर कर इलाका में बड़े बड़े ब्रिज, ओकर ऊपर पोल खूटी, पोल खुपरी ऊपर लाइट, लाइट ऊपर और बत्ती। लेकिन आई जी हमर जे चुनिया झोड़ा हो गया कि जयंती हो गया कि फसखवा हो गया, ऐसा बड़े बड़े चा बगान जहाँ लगभग नहीं होल से एक एक ठो बगान में 20,000, 30,000 हमार आदिवासी जनजाति के आदमी मन रहना। हमरे आज जनजाति मंत्रालय से पूछे के चाहिला कि तो जे विभाग कर मंत्री है कि और तोर इलाका में, तोर राज्य में इतना आदिवासी समाज भक्त भोगी होता है इतना साल से, काले इस सवाल है कि दिवस कर आदमी मन कर ये प्रत्येक चा बगान का मजदूर है सवाल करेला ना। ओके मिनिमम वेज, मिनिमम की बातें छोड़ो, ये बेहाल दशा सोचो, अगर काल के दिन में यहाँ सावन महीना पुगे और नदी अगर भर जाए तो यहाँ कर मजदूर मन का हालत का है? यहाँ कर बैठे वाला आदिवासी समाज कर विषय का हो? अगर कोई आदमी थोड़ को बीमारी हो के काला खेले गल जे अस्पताल में? यानी आज के समय में यहाँ कर जे भी आए, चाहे बड़े बड़े एमपी आए या एमएलए आके या जे मन भी आके, बड़ा कठिन परिस्थिति में हमारे यहाँ के समाज मन के राइक है। और इकर से उभरे के लिए हमरे तक कहब कि हमारे यहाँ के समाज मन के एकदम कट्टर एक ठो कदम उठाए के चाहिए। ऐसा कदम उठावा कि जब तक ये पुल नहीं बनी, आदमी इतना सतर्क हुआ कि ई जे हम इनका जनजाति कर पैसा आवेल, फॉरेस्ट डिपार्टमेंट वाला मन रोरे मन के जरा के अत्याचार करे ना, ये हर चीज कर लागिन। यहाँ हमारे आदमी मन, हमारे समाज के आदमी मन के, हम हमारे मजदूर मन के असुविधा के देखल जाते। चले हमरे कहिला कि वोट के मारा गोली, वोट गना लेना मत करा, लेकिन सबसे पहले यहाँ कर रास्ता कर का लखे उपाय हो से कर बारे में तोहरे विचार विमर्श करा। और हमरे यहाँ कर जे विधायक है, जे एमपी है, से के पुनः कहे चाहे, काले 70 साल से ठका था, फिर राज्यसभा का सांसद बन गया, तभी हमारे यहाँ चुनिया झोड़ा कर आदमी के ठैका। तोरे लोकसभा कर एमपी बन गया, तभी हमारे चुनिया झोड़ा कर आदमी के छोड़ा। चले चुनिया झोड़ा वासी के कहबू कि ई बेर रोरे मन सतर्क से अपन विचारधारा के ठीक करू, तबे जाके रोरे के रास्ता बाट के बनाई देवे। हमरे वोट कर प्रचार ले नहीं आए, रोरे के दुख में हमरे खड़ा हो। और हमरे जैसे 19 तारीख पार हुई, 19 तारीख के बाद में ही हमरे रोड मन के लागे कि बृहत्तर बड़का से बड़का आंदोलन करब कि चाहे रहीमाबाद हो, चाहे चुनिया झोड़ा हो, या फसकवा हो या जयंती हो, ये सब बगान मन के लेके हमरे एक बड़का आंदोलन करब। ई रोरे मन के हमरे वादा करके जेला।